अरे, सारा दिन लीतरां में बड़्या रह तू, तन्नै अक्कल है थोड़ी बहुत, हैं? ओ पाणी सीळा होण लाग रह्या, तू नहा कोन्या ले? न्यू बता मन्नै, यो फोन तन्नै खाण नै दे देगा? बेटा, कमा के खाणा पड़ेगा। तड़के नहा धो कर जिब लिकड़्या कर, समझ गया? बखत तै उठण की आदत गेर ले, अर ये लटूर इन्नै कटवा ले, भूंडा बहुत लागै है, छज्जा सा बण्या रहवै यो, तन्नै अच्छा लागै है? मेरा तो जी इसा करै है, तन्नै गंजा करवा दूं, हट कै फेर बाल आ ज्या, समझ गया? आज है ना, एक तो ये बाल ठीक करवा के आवैगा अर तड़के तै बखत तै उठण की आदत गेरैगा। मन्नै जै तू वारी उठ्या दिख्या, तो मैं तेरै इतनी चप्पल मारूंगी, मैं भूल जांगी तू ब्याह राख्या सै। पर ना, ना, मेरी बात तो सुणनी ए कोन्या। माँ कोन्या मैं? माँ की बात मान लिया करै बाळक, पर मेरे आळा ना मान्नै। क्यों? माँ हूँ ना, गलत बात कहती होंगी, अर गलत बात कदे कोई किसे की मान्या ना करै। इसा ए है तू। माँ, I love you. अच्छा, लव you to. इब खड़्या हो ले, ना तन्नै आड़ै बणा दूंगी तेरा लव you. ये बाल क्यों कटवाओ माँ? देख, ये बाल तो हैं जिन पर सब की फिदा है। तेरा ब्याह हो रह्या सै कुत्ते, छोड़ के भाज जाएगी ये फिदा। फिदा नै छोड़ दे, भतेरे दिन कर लिए तन्नै ये कुकरम। अरे माँ, जरूरी थोड़ी है कि छोरी ए फिदा होवै, छोरे भी फिदा हो जां कदे कदे। हाय, इतना गंदा है तू। ए माँ, के बोलण लाग रही है तू? सोच तो ले। मतलब एंडी लागूं मैं? हाँ, तू एंडी लागै है। बेटा भी तो मेरा ए है। बता, माँ एंडी तो बेटा एंडी। या बात तो सही है माँ। ठीक सै, नहाऊं मैं। ये काम कर देगा मेरी गेला। आज तो घणी वार होगी, आँख भी ना खुली टाइम पे। माँ भी न्यू सोचती होगी, बेरा ना आज रोटी भी बनावैगी कि ना बनावै। इब्बे तो रसोई भी ना संगवाई है। धर दिया, टाइम पे चीज भी कोनी पावै। पूनम है? हाँ, रोटी बण गी बेटी? माँ, बस 5 मिनट रुक जाओ, अभी बना दूँ। हाँ, ये इब्बे के बणा दे, ओ तेरा चाचा खेत में बरड़ांता होगा, उसकी रोटी पुचाणी थी। और आज वो देख कुत्ता, इब उठ के गया सै नहाण ताईं, उन बखत नहीं ठा सकती। माँ, बेबे तू। दो बार जाके जगा के आई थी, उठता ही कोनी, मैं क्या करूँ बता? बेबे, सारी रात तो थारा टीवी चाली जा है, इब नींद तो आवेगी ना, तो अपणा 10 बजे तक ही अपणा देख दाख कर सो जा। सुण मेरी बात, ना उठै ना, पाणी गेर दिया कर मुंह पर, टप दे नै उठैगा। पाणी तो बहुत डर लागै है, नहा के भी राजी कोन्या। हाँ माँ, सही कहवै है, पाणी गेर दे, उसके गुस्से का बेरा है फिर। बेटी, गुस्सा शांत करणा है ना, तो न्यू कर, उसनै लव you कह दिया कर। जब मेरे में गुस्सा हो रहा हो ना, जब वो एकदम तै लव you कह के भाज जाया करै, फिर मैं न्यू सोचूं, ना छोड़ रै, बाळक सै, तो उसकी भी सेम आदत सै। ध्यान रखिए, सारे दिन पौधे तो रोटी बात ना लाओ मन्नै। मैं इतना वो संगवा के आऊं घेर में। ठीक सै। एक दिन तो सारे जाड़े पाड़ने पड़ेंगे खुरपी लेकर। घर में तो जाड़े भी अच्छे ना होया करै। हेमलता जीजी, राम राम। राम राम बेबे, राम राम। ठीक। तेरा भी कति जी नहीं लागता, काम तो हो लेण दिया करै। के बात, मैं करवा दूंगी काम ही। मैं तो मजाक करूँ हूँ, मैं बाट देखूँ थी, मैं तू आ जा ना तो दो घड़ी बैठ जा। उड़ै तो लागी थी झाड़ू काढण और आड़ै आ ली। कसूती कड़ दुखण लाग। अच्छा, न्यू बता, तन्नै चाय पी ली के? चाय एक बार तो पी ली, पर तन्नै बेरा है, उस तै सबर आवै है के? आजा, फिर बनवा लेंगे। ठीक सै, चल। ल्या, ऑर्डर मारांगे आपां तो, आपां नै के बनाणी सै? हैं, आपां नहीं बनाणी किमे भी। ए पूनम, ए दो कप सुथरी चा बणा दे, माड़ी गेर दे दूध में पत्ती जाए रोए के में, और अदरक भी गेर दिए। और सुणा? सब बढ़िया। सब बढ़िया है। मैं न्यू कहूँ थी, मखा बेबे, घणा घाम पड़न लग गया। इब पहले इतनी आग पड़न लग गई है। हाँ, देखो ना, जाडा इब ढंग तै गया भी कोनी और गर्मी आ ली है। भाभी, राम राम। राम राम बेरा, क्यां तै खखारै है? मैं तो भाभी लागूं। मेरै तो खांसी हो रही है, मैं तो जा खखारूं। फिर दवाई कोनी दिवाई इस ताईं? दवाई? चुगली कौन करे फिर इसके नाम की, दवाई लेणी है, चाल पड़े तै। पहले जाना। कितने रुक्के मार लिए तेरे ती, बराबर में ते घर सै, बोल ते पड़े है तू। मन्नै तो एक नहीं सुण्या, तन्नै सुण्या? हाँ, तुम तो दोनों इकट्ठी होगी ना, एक दूसरे की बात तो हाँ भरो ही। अच्छा। अच्छा, न्यू बताओ, हाँ। इस कुर्सी बैठोगे, दूसरी ले उठा के ना? आप ठा ल्याओगा, कुर्सी ठा ले। कुर्सी पे। तो आप तक बना। बेबे, आज विक्की की बात बताऊं हूँ। के हो गया? ठीक तो। हरामजादे तई है ना, न्यू कह ली मन्नै 1000 रुपए। मैं भाई, तेरे तई स्पेशल गीजर लवाया हमने, इस तई बात ना, म्हारा कोई नहावै है ताते पाणी तै? ना, ये अपणा तो कोई भी ना नहाता। पर ना, मैं तो न्यून जांगा, लेके तड़के कछनी नै पहर के ना, तौलिया लेके ही डाल डाक मारा ले बेबे, मन्नै इतनी शर्म आवै है। ताते पाणी आते रहण दे, मत ना नहाण दिया कर उसनै, गाभरू बाळक सै, ताजा पाणी भर में काढ के नहा नहीं सकता, तेरे कैसे गोडे हो जाएंगे छोरे। बीमार नहीं हो गया था, जब पाछे ताते तै नहावै है, अर न्यू कहेगा सीळे में जाडा लाग गया। आदत पड़ गई बे। बेबे, हाँ। या बात तो मैं मानूं, तन्नै चिंता है, पर एक बात बता, वो घर कोई दूसरा थोड़ी ना है। के होया, या दीवार रे तो खड़ी हुई है बीच में। ये भी नाम नाम की कर रखे, चाहे रोके नीची कर ले, वो कूद के चले जाया करेंगे, गाल में ना जाणा पड़ेगा, मैं तो न्यू कहूँ हूँ। या भी खींचण की क्या जरूरत थी? एक बात बता, टिक्कड़ वो उसका खास है, वो उसका खास है, हैं? म्हारा कोई न्यारपण सा बण यो। बेबे, न्यारपण तो किम्मे भी कोन्या, जो दो मेरे हैं ना, वे तेरे हैं, और जो दो तेरे हैं ना, वे मेरे हैं। तेरा मेरा के लागै था, सारे अपणे हैं। सही बात है। अरे भाभी, एक बात बताओ, कितनी शुक्र में बहू आ गई, दोनों की दोनों, दोनों भाई कट्ठे ब्याह दिए, खर्चे ते खर्चा लेकर गया। ये दो और रह रहे हैं, सुथरी ही देख के, अरे दोनों ने और ब्याह दिया जा। ओए होए। नहाए हो जाएंगे। एक बात बताऊं, तो वो दो भी इन बरगी आगी ना, तो माँ की सूं, मैं तो एक बार गंगा जी में नहा के आऊं। बेबे, सुण, गाड़ी करके ले चालिए, गाम की और भी लुगाई जावेंगी। पैदल लेके चलूंगी, थोड़ा बोझ घट जाएगा। गाड़ी करके ले चाले। सारे के तन्नै गाड़ी चाहिए। बस एक बात बता भाभी, तुम इतने सपने देखण लाग रहे, और जो सच्ची में कोई इसी पटमेली आगी जिसी दुनिया कह रही है, फिर तुमने कुण बतलावण दे सै न्यू? फिर उन्हें दाबांगे, क्यों वा एकली हो जाएगी, आपां सारे हो जाएंगे, उसने ल्यावांगे अपनी लाइन पे। हाँ, मेरी बात सुनो जी, मेरी बात सुनो, हमने रग पे पैर धरना आवे है। इनकी भी। जो का थारिया बता रखा है। ए, बाल उड़ लिए, दिमाग भी उड़ लिया। बोला दिमाग। तेरा तो पांगत का पास है ना, भाभी ने देखे ना बेचारी गाल माट के बनाती चाली जा। ए पूनम, ए तेरा चाचा भी आ रहा है, इसने बना लिया। दूध थोड़ा फालतू गेर लिए। ये गेर दिया तो पहले कह ना दी थी, तेरा के नरी सिफारिश लग गई। तेरे पायां में के गया ना भाभी? पर यो गोडा काल तो घणा दुख है। अच्छा। हाँ, ये तो एक बार दिखा के ल्याणा पड़ेगा। दिखा ले, नहीं बीन से गोडे हो रहे तेरे। बीन के, मैं तो रोडवेज बस हो रही हूँ। और उसका मुंह नहीं होना है, उसका पच्छा नहीं होना है, मेरा तो ओड़ा सा बिगड़ गया। तू एक काम कर ले ना जीजी। के? धूप में लेट जा, चल मैं मालिश करूंगी। ए भाई रे, मन फूकेगी ये। इसी गर्मी में देख धूप में लुटा हुआ है। बेबे, धूप में लेटेगी ना तो इनमें रमाई हो जाएगी। ए बेबे, इसी रमाई मना कुछ नहीं बेटा, रमाई रमाई के चक्कर में काली और हो जाएगी। हाँ। है कि नहीं? हाँ, सही बात, तू काली नहीं होनी चाहिए ना, क्रीम का खर्चा मेरा ही लागेगा। क्रीम की सुन ले, तेरा जेठ न्यू कहा करता, इसका और खर्चा बध रहा है, या काली माता ल्या दी, इस पर लाई जाओ पाउडर, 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 चोखा बखत चला गया। फोन देख देख के भी आंख में दर्द होने लग जा। नैना, तू कब आई? इब्बे आई थी माँ गेले। और बताओ, काम कुम हो गया? हाँ, सारा काम करके बस इब्बे बैठी ही थी। ले बोल, मन्ने सोची जीजी की तबीयत सी खराब लागे, काम करवा आऊं जाके ने। मन्ने तो जल्दी जल्दी काम करा इस बात के मारी। तन्ने तो बेरा ही है, बखत ते उठूं, सारा काम निपटा लिया मैंने तो। अर के जरूरत थी काम करण की, मन्ने आवाज मार दे और। देख, मेरे ते छोटी है और दादी बन रही है, कर लिया मैंने काम, रहण दे। और जो तेरा बच रहा है ना तो बता दिए, करवा आऊंगी मैं। मेरा तो ना बच रहा, और ऊं भी घर में काम में के है, डांगर ढोरां का तो माँ करे लेवे है और घर का मैं कर ली हूँ। सही कहे है। और किमे चाय वाय बनानी है तेरे खातर? चाय चू तो ना बनानी, मैं न्यू कहूँ थी, थम चावल बहुत स्वाद बनाओ, चावल बना लियो ने, मेरा घणा ही जी कर रहा खाने का। चावल तो बना दूंगी, पर न्यू बता, कोई खुशखबरी है के? खुशखबरी? हाँ, खिला ले मुन्ने। मुन्ने भी खिलाने ही है, इसी बात क्यों करे है? और भगवान करे वो दिन भी तावला ही आवे। दिन तो आणा ही है दोनों का, पर पहले मेरा नहीं, तेरा। इतने मैं भी सीख लूंगी के बालकां ने क्यूकर खिलाया करे। सही है, रहन दे अब इन बातां ने। तो बता, ये कड़े तो बहुत सुथरे लाग रहे हैं, हरीश ने लेके दिए हैं के? हरीश ने, तेरे तै कोई चीज अच्छी है के? ले। अरे, कित आवेंगे? कोई बात कोनी, और ल्या देंगे। कोना आवे, और सुहाग की चीज ने दूसरा ना पहरया करे। सुहाग की चीज बेशक हो, पर थारे तै किमे अच्छा कोनी। वो तो मन्ने बेरा है, पर तेरा साइज मेरा कड़े आवेगा, नू तो देख ले। चलो ठीक है, मैं जब अपने सेम सेम उन तै कह दूंगी कि जीजी के जरूर ले आइयो। हाँ, नू कर दिए, मंगा दिए मेरा जरूर। इब नू बताओ, मन्ने चावल बना के खवाओगे, कोनी खवाओ? ल्याऊं बना के, बैठ तू। बैठ कित, मैं भी चालूं थारे गेले। अरे कित जावेगी तू, बैठ जा, मैं बना लूं, परेशान ना होवे तू। अच्छा, इब नू करोगे, थारी साथ की माई तो मैं याड आई के थारे तै बोल लूं, बतला लूं। अरे मन्ने छोड़ के जान लाग रहे हो। चल तू ना माने, आजा। सुना दे देवर, घणे दिन में चक्कर मारण लग गया, के बात है? कड़े बिचड़ा रहा करे? के बताऊं भाभी, कदे कोई काम की कह दे, कदे कोई काम की, सारयां के काम करने पड़े। एक बात बता, ब्याह थे न तो काम हो जा, रांडे आदमी ने के काम होते? ओहो भाभी, तन्नू इतना बेरा, ब्याह होड़े का तो एक आधा काम हो से घर घर का, रांडे माणस ने सबका ध्यान रखना पड़े छे। अच्छा, ये म्हारा क्यां तै आया है, न्यू और बताए। हाँ, याद दिवा दी। छोरे का रिश्ता ले लेना, पढ़ी लिखी छोरी सै, बहुत सुथरी छोरी। अच्छा। कति न्यू अंडा बरगी सफेद सै जमा। फिर तन्ने के रोहित देख ना राख्या? मेरा रोहित के भुंडा है? ओह भाभी, किसी बात करे सै? देख राख्या छोरा, जिद्दे जोट ते जोट मिलाऊं सूं, ना तो और थोड़ी लुंगाड़ हांडे सै। फिर नेकी और पूछ पूछ, करवा दे यो रिश्ता। ओहो रे भाभी, जमा ए भोली रहेगी। वो रागनी कोन्या के, अक इस बहू ने कड़े बैठाओगे, खुद आप रहण ने थारे घर कोन्या, घर ने तो बड़सिर बनवा ले। बड़सिर है, दो कमरे सै। अरे भाभी, एक आध तन्ने भी बैठण ने चाहिए। एक न तो बहू ओटरी कमरे में, दूसरी आएगी, वा दूसरे में बड़ जाएगी, तू किसे छप्पर में बैठेगी? मेरे खातर रह यार वो कोठड़ा उड़े घेर में। कोठड़े की रहने दे ना भाभी, वो तेरा देवर उठे कुंडली मारे बैठे सांप की ढाल। देखे नी, कदे अपने ट्रैक्टर खड़े राखे सै, पड़ोसियां के भी खड़े करवाण लग गया और डांगरां ने क्या हाल कर राख्या। सारी हाण देखूं, कह के उसते अपने दो तीन कमरे उठे छाप लेता, सुथरी ढाल। तेरे पे पैसे कमी है, ठाठ ते रह उठे महारानी की ढाल। कोई ना देवर, वो भी अपने सै, बरत लेंगे। के जमीन चकलाई जा सै? जमीन तो कोन चकलाई जा, इब नई बहू आवेगी, वो रिश्तेदार आओगे, देखेंगे तो के कहेंगे? मन्ने शर्म नहीं आओगी? चल कोई ना, मैं मेरे देवर ने कह दूंगी, वो तो ऐसा है भामरा सा, राजी राजी कर देगा खाली। तन्ने भामरा लागे है भाभी वो। क्यों? म्हारे धोरे तो बैठे सै ना, और यू पड़ोसियां के भी ट्रैक्टर क्यों खड़े करवाण लग गया? न्यू ए तो खड़े करवाण लग गया। क्या बात? कदे भाभी नू कह दे, मैं इसमें बनाऊंगी कि मैं वो करूंगी, उसने के दिखता कोन्या अक छोरे का ब्याह करेगी, उसे दाण मेरे चूड़ी चढ़ाओगी। ना, ऐसा तो के सोचता होगा देवर, वाए बात सै, न्यू खेत बाड़ ना खागी। ए मेरी भाभी, बड़ी भोली है तू तो। उसके बाल नुए ना उड़ रे, नुए धोली डाढी ना हो रही, न्यारा में धोली हो रही सै। और तू बेरा ना कौन सा जमाना में जी रही सै, किस माटी की बन रही सै तू? अरे घर में जगह पड़ी, सारे काम, अरे सब मौका का प्लाट वो, अपने बना चार कोठड़े, ठाठ ते रह उठे। चल कोई ना, या बात बता दी तन्ने, या भी गौर करूंगी। छोरे का जिकरा करके देखूंगी विक्की आगे। ये मन्ने देख, मेरी बैठक देखी है? हाँ। आदमी का जी लागे है बैठते हैं। न्यू तो सही, घर तो साफ सुथरा होना ही चाहिए। ये नई बहू आओगी, वो कहेगी, "ओहो, देख कितना सुथरा मकान बना रखा है।" चल कोई ना, तू न्यू बता, इतना थूक बिलो लिया, ठंडा पीवेगा, चाय पीवेगा, दूध पीवेगा? अरे वा रामफल की बहू कोन्या के? हाँ। वा और बुलाओ थी एक बार, के कहे उसके धोरे और जा के आऊं सूं। ओहो, तेरी जान ना तो सच्ची में संकट सै ना। के करूं भाभी? यो काम सै ना यो बहू वाला, यो तो तू आंख बंद करके करवा दे काम, उस तो मैं अपने आप बात कर लूंगी। ए मेरी भाभी, तू चिंता ए मन्या करे, नू सोच ले टाका तो टाका भिड़वा दिया। बस बहुत बढ़िया, हाँ। इसे काम तो बस तू मिठाई की तैयारी कर ले तो। वो कर दूंगी, एक पर आ जाऊंगा ना। मौज ना हो जाएगी। देख, न्यू कही थी मन्ने हरामखोर ते, अक चाबी ट्रैक्टर के माए छोड़ दिए। माना तो कोन्या ना, लेके आनी पड़ेगी। बनवारी की ढाल लाल पीला हो रहा, के बात होगी? नरसिंह। स्टार्ट कोन्या होया? अरे स्टार्ट के यार, मन्ने ड्राइवर तै न्यू कही थी ट्रैक्टर में छोड़ दिए ताली ने। इब बेरा ना उसने टोहण जाओ, तड़के का उसका फोन नहीं मिल रहा। हाँ। बेरा ना कित पाओगा, और मन्ने सामान ल्याणा था। चलो कोई ना, बस ठीक ठाक है। तू सुना, तेरे क्यूकर आणे हुए गर्मी में, क्यों भाज्या हांडै रै? बैठ नहीं सकता तू अपने घरां बैठक में? अरे बैठूं के यार, मन्ने बालक भी तो दिखे सै। बालक? रिश्ता था एक बहुत बढ़िया, बुगले भर की छोरी थी। अरे नरसी, नेकी अर बूझ बूझ रे। आ भाई जैसी ये बात सै ना, अर तै बात करे ना मेरे यार, ले आगे बढ़ावांगे। मन्ने भी घणी ए जूती तड़वा ली यार, कोई सुथरा रिश्ता दिखता ए कोन्या। अरे आऊं तो बनवारी तेरे धोरे था, और तेरी भाभी ने पकड़ लिया। न्यू बोली, मेरे छोरा करवा दे। मखा भाभी, तेरे छोरे की जोट कोनी मिलती उसते, मखा बनवारी आले की मिले सै। और लागी वा तो सुणाण, न्यू बोली, हाँ, तन्ने बनवारी ए प्यारा लागे सै, हम तो तन्ने दिखते कोन्या, तन्ने तेरा भाई कोन्या, इस मारी तू वो कर रहा सै। बेरा ना के के सुणा के धर दिया बैरण ने। तो फिर के बात होगी नरसी? अरे उसके बालक बड्डे हैं, मेरे बड्डे भाई के बालक सै, पहले वो ब्याह जाएगा, उसके पाछे इन्ने ब्याह लूंगा मैं। के कह है? बड्डा सै? लखण तो कोन्या बड्डे के, जद तेरे तै बता दूं ना, तो थारा जूत बाजै, मैं तो इस मारी बतांदा भी कोन्या, अक के के बोल रहा सै वा। के बात होगी तेरे ती, किमे कह दी के किसे नै? और तो कौन कहवै था, भाभी है, न्यू बोल्या पड़न दे ना कुआं में, तू पहले मेरे छोरे का करा। कोई बात ना, वा इसी है, पायां की लाचार सै, न्यू सोचती होगी दूसरी बहू आ जाएगी, काम लाग लपट के दोनों जणी कर लेंगी, उसने करणा ना पड़ेगा। पायां में तो वा बात तो ठीक सै बनवारी, फिर हिसाब किताब तै तो बोल रहा यार, वा तो बातें और बढ़ करे थी। अक दिन बनवारी नै मैं तळ कै खा ज्या। मन्नै तो इतनी भी कह दी थी उसतै, मखा भाभी, वा तन्नै रागनी सुणी होगी ना, अक बहू नै कट्ठा बैठाओगे, थारा आप रहण नै घर कोन्या, मखा घर तो बणवा ले, करवा दूंगा रिश्ता। न्यू बोली, हाँ देवर, बणवाऊंगी। वो काला नाग बैठा सै ना कुंडली मारी प्लाट पे, न्यू बोली, उठै बणवाऊंगी मैं। कोई बात ना, जब के बात होगी, छो मारी होगी कोसे बालक पे, कोसे बहू पे छो मारी होगी, भाई कह दी होगी, बालकां की तरियां राख्या हूँ मैं, देवर सूं। कोई बात ना मेरे यार, तू क्यों दिमाग खराब करे अपणा बेर गेल मेरा। किस माटी का बण लिया सै तू? वा तन्नै काला नाग कहवै, अर जो और बता दूं ना, तो तेरे सिर के नस पाट जाएंगी। इस मारी मैं सारी बतांदा कोन्या, अक माँ ठीक कोन्या भाई। के कह थी? इसा किमे और बता मन्नै, अक जिसतै मन्नै न्यू लागे, अक हाँ कोई बात सै। ये तो बात म्हारे घरां सदा चलती आई, थप्पड़ ती मार दिया करै वा तो मेरे। मन्नै न्यू बता बनवारी, यो प्लाट तो थारा दोनुआं का सै ना? हाँ, दोनुआं का सै, इसमें के रोल है? रोल? न्यू बोली, म्हारा एकला का सै, मेरा सुसरा मेरे तै दे के जा रहा सै। अर छोरया बदली, न्यू बोली, नशेड़ी सै वो तो, सारे नशे करे सै। अर तू उसका रिश्ता करवाओ इसी सुथरी छोरी का। मेरे छोरे बाबत न्यू बोली, नशे करे है? तो भाई मेरे छोरा सै कोन्या, अक मेरे छोरे के बारे में कहवेगी जी, रिश्ता थारे लेके आऊं था, तेरे छोरे के बारे में कहवे थी। यार तू एक बात बता नरसी, तन्नै कदे देख्या हो छोरा कदे गलत चालता, कोई नशा करता देख्या? या ये तो मेरे समझ में ना आई, मन्नै टोकी उठाए भाभी, मखा भाभी तेरे देवर का छोरा सै, तेरा ही सै, क्यों किसे के बालक नै उड़ान लाग रही है? न्यू बोली, उड़ाऊं के झूठी सूं, न्यू बोली, मन्नै मेरी आंखां तै देख्या सै। भाई कोई बात ना, मैं बात कर लूंगा इस बारे में, तू किसे और के आगे ना कहिए भाई, कदे किसे और आगे कह दे, फलाणी न्यू कह थी, उसका छोरा इसा सै। अरे खामखा कोई झूठी साची मान लेगा। ओ यो बालक बनवारी, आज तक कदे कोई जिक्रा कर लिया मन्नै थारे घर का? ना, न्यू तो भाई तू एक नंबर का है। और आज भी मन्नै तेरे आगे न्यू जिक्रा कर दिया और अपनी सदा की उठा बैठी सै। अक मखा देख, तन्नै उनका कितना काम करया रे, सारी हाण काल बळद की ढाल कमाया, और आज वाए भाभी न्यू न्यू बोले तेरे बारे में। मेरा तो भाई खून जळ्या, फिर उठ के आ गया मैं तो उठै तै, मखा भाभी देखूंगा, अगले करेंगे जिब बात करूंगा। इसी बात सै नरसी, ये मैं आप देख लूंगा। शुक्र सै तन्नै मेरे कानां घाल दी, अरे ना तो मैं ठूठ का ठूठ बैठा रह जाए। तो बनवारी तन्नै मेरा बेरा है, मन्नै कदे यो तो आवै कोन्या, उसकी उसकै आगे लगा दी, उसकी उसकै आगे, आपां तो मुंह पे कह्या करां के धड़धड़ी जो कहणी सै। पंचायत में देखता होगा, धड़धड़ी अगला जवाब दे दिया है जिद्दे। मन्नै क्या खातर किसे की लगाणी, के करणा बता, मेरे के फायदा होणा सै इस चीज का? ना, ठीक सै, कोई बात ना। तू एक काम कर, गर्मी हो ली, तू चाल, मैं एक बार कोई काम है, वो निपटा हाँ, ठीक सै, ले आओ। सांझ नै और ठीक ठाक समझाऊं? हाँ, ठीक सै भाई, जा। बनवारी, यो तो भाई तेरी गेल्या धोखा होण लाग रहा है। इसनै मेरे तै के पड़ी, यो क्यों झूठ बोलेगा मन्नै? अगली जबान की मीठी सै, बेटा बेटा, देवर देवर। छोरे के बारे में गलत बोलण की उसकी हिम्मत क्यूकर होगी? मैं अपणे बालकां तै बध के मानूं इसके बालकां नै, अर या इतने काले भीतर आली है। छोड़, यो सामान पाछे लाइए बनवारी, पहले बात का बेरा तोल पाड़ी बात का। राम राम काका। राम राम भाई। हाँ भाई, ठीक सै, पहुंचा दिए पैसे। अच्छा, हाँ, राम राम। ठीक सै, करूँ हूँ सांझ नै बात। हाँ, राम राम की। और चाचा, ठीक सो नै? मैं तो ठीक सूं बेटा, के बात, गया नहीं आज? चाचा, तमनै बेरा है, प्रवीण चाचा चल जाए हैं, मन्नै की जरूरत सै जाण की। अच्छा, ओ चाचा, मैं तो काम आया था थारे धोरै। के बात बेटा, के मैं पैसा धेली चाहिए के? ना, पैसा धेली कोनी चाहिए चाचा, वो माँ जिक्रा करे थी, यो तमनै बेरा है, उसका रोहित का रिश्ता तो देखणा ही है। तो हाँ। माँ न्यू कहवै थी भाई, उठै वो प्लाट में कमरा है एक, इन्हें तोड़ के थोड़ा चेजा चाजा लगा लेंगे। तो ये थोड़े ट्रैक्टर हैं जो अपने भाई, और किते खड़ी करण की जगह देख लियो, कि चेजा लगेगा तो फिर डिस्टरबेंस होगी। चेजा लावांगे? विक्की बेटा, तम क्यूकर ला लोगे चेजा? चेजा तो मैं लाऊंगा, छोरे का ब्याह नहीं आ लिया। छोरा का ब्याह लिया? चाचा, रिश्ता कद कर दिया? हाँ, पक्का ही हो लिया भाई, देख लिया मैंने, बात करके आऊंगा सांझ नै, पक्का भी हो जाएगा। न्यू किस तरह पक्का हो गया चाचा? माँ नै तो बेरा ही कोनी इस बात का। तो माँ नै बेरा पट जाएगा, पक्का होए पाछे बता दूंगा। हाँ तो चलो चाचा, वो तो बाद की बात है। पर न्यू है, इब हमने भी छोरी देखी है एक, तो फिर यो करना जरूरी है। भाई, इस बात ने भूल जा, तेरे दिमाग में या बात आ भी क्यूकर गई भाई? के भूल जाऊं चाचा? अक यो प्लाट खाली होगा, इसमें तू चेजा बनावेगा। थारा थोड़ा चौड़ा प्लाट से मेरे यार, एक घर गुल्ली उड़े और बना लियो, वा हो जाएगी उस। चाचा, किसी बावली बात करण लाग रहे हो? अरे बावली बात तो तू करण लाग रहा है, के सोच के आया था तू आड़े? के सोच के आया था? हाँ। मैं तो सही आ रहा हूँ चाचा, घर वो रहा, तम तो उसमें रहो, यो तो म्हारे ते दिया था बाबा ने। थारे ती कित ते दिया था? दोनों का बराबर का से, मेरा वो रहा, थारा यो रहा। चाचा, बावली बात तो करे ना, मन्ने भी शर्म आवे तेरे आगे ऊंचा बोलूं मैं। फिर शर्म आवे तो क्यों आया यार, क्यों बोले है? और के बकण लाग रहा है तू? बात सुन ले भाई, एक तेरे लागता है, आड़े ईंट नहीं धर देगा। तेरी माँ ने भी समझा दिए, मैं भी कह दूंगा भाभी ने, मन्ने बनाना है मेरे यार, कै दिन का सोची बैठा। चाचा, मेरी बात सुन लो कान खोल के, आराम ते कहते हो ना तो कोई दिक्कत कोन थी, पर जिस हिसाब ते तम बोलण लाग रहे हो ना, उस हिसाब ते इस प्लाट में एक ईंट भी नहीं मिलेगी, ध्यान रखियो या बात। तू ना बोलता भाई ये बात, तेरे माँ का कोई और बोले है, और मैं जानू सूं जिसने तेरे ती ये बात कही से, मन्ने भी बनवारी कह दिया करे से, ध्यान रखियो। बनवारी कह दें चाचा, तो इस प्लाट में है ना, इब ट्रैक्टर नहीं खड़े होने चाहिए, बस बता दी है। तू हो कौन है पहले नू? मैं मालिक हूँ इस प्लाट का। मालिक कित ते हो गया तू? क्यों? अरे तेरे से पहले कोई और भी होगा, तेरे बाप का सगा भाई सूं मैं, तेरा चाचा सूं। मन्ने भी बेरा इस बात का मेरा चाचा है, पर नू तो बता, बाबा ने 500 गज का मकान थारे ते दिया, म्हारे ते खाली प्लाट दे गया, दो इसमारी दिए थे कि हम बना ले इसमें, फिर यो थारा किस तरह हो गया? तो इसने तम बना लो भाई, काम नहीं करता तू, कमाता कोन्या तू? तो कमाऊं तो, 100 गज का था, 600 गज का दिया था, 500 का तो यो है हमारा। अरे तो फिर क्या हो गया, मेरा भीतर भी तो पड़ा है, थारा मेन गाल में भी तो से भाई, मेन गाल का प्लाट से, होगा तो आधा आधा होगा, और नहीं तो बेशक बाहर चल तू, मैं अपने आप देख लूंगा, मन्ने जो करना है। हाँ, ठीक से, तो मैं भी देख लूंगा चाचा, ठीक से। कांधा के ऊपर तो देखण लग गया, फालतू बोलण लग गया, नू नहीं बेरा, देख लूंगा मैं। और ये बालक चिड़क, इसकी माँ ने भंगरा राखे है, और वो ठीक कह था नरसी, जाणू कितने काले भीतर आली है यार। लोग ऊपर हथिया लेंगे, पां ते टेक के दिखा दियो आज और पाछे इसमें, आप देख लूंगा मैं। हरी से। हाँ बो। अरे के करण लाग रहा है तू? क्यों बाखी मुखी बैठ जाए, शीशा साफ करे इसका घड़ी। के करेगा घड़ी का शीशा साफ करके, जिसका बखत खराब आ लिया करे ना, घड़ी का साफ करके के कर लेगा तू इबे? हैं? इसी के बात होगी बाबू, नू क्यूकर छो में हो रहे हो, के बात? छो में न्यू हो रहा हूँ, वो विक्की मेरी आंख्यां में आंख घाल का आज मेरी गेला बदतमीजी तै बात करी है उसने। अपना भाई विक्की? अपना भाई विक्की, सिर पे बैठा के नाच ले तेरे भाई विक्की ने। आज मेरे आगे उल्टा बोले है, आंख्यां में आंख घाल के ऊंची आवाज में बोले है आज। बाबू, बात तो बता दियो, नू क्यूकर बोल लगा भाई, तो कदे स्यामी आते ही कोनी बोल रहा। मैं इतनी वार का थूक बिलोण लाग रहा हूँ, पागल हो लिया, मेरी माथे की नस पाट ली, मेरी बात पर तन्ने भी भरोसा कोना होया। ये कब्जे बना के कित जागा? खा के गोबर कर दिया तने। जै असल से ना, अर बनवारी की नस्ल से, अर तो इब्बे चल्या जा, अर उसने न्यू समझा दे, बनवारी के आगे जो जिंदगी अड़्या करे ना, वा उसके आगे ससक ससक कर दम तोड़ दिया करे। बाबू, इसमें दम तोड़ण आली के बात है? थारा बालका बराबर हूँ मैं, अर किमे बात है तो वा बताओ। अर तेरा बेटा कोन दियोड़ी, को बोल सके तेरे स्यामी कोई? बस, या बात मैं सुनना चाहूँ था तेरे मुंह तै, लेकिन इस बात ने कह के नहीं, इस बात ने साबित करके दिखा दे। उसने मेरे आगे उल्टा बोल के आज मेरे मुंह पे थूक्या है, असल से तो बदला लेके दिखा। बाबू, उसने आज या हरकत करके या बात भुलवा दी कि वो मेरा बड़ा भाई है। अर ये पहली ना बुझावे, जो बात हमने साइड दे बता दे बाबू, मेरा कालजा बळन लाग रहा बस। अरे प्लाट ना हथियाया चाहवे से, प्लाट में चिनाई लेना चाहवे से, मेरे हाथ तै उस प्लाट ने खोसना चाहवे से मैं। अरे या सारी की सारी करी धरी उसकी माँ रांड की से, जिसने यो बीज उनके दिमाग में बो रख्या से। प्लाट ना हथियाना चाहवे? 10 साल हो गए बाबू, मेरे प्लाट में रहंदे, ट्रैक्टर खड़े करदे, एक टोरड़ा भी कोनी पाड़ के ले जाण दो, हथियाण की तो बात दूर की है। ठीक है बेटा, बहुत बढ़िया। जब इतने मजबूत कंधे बनवारी की गेल से ना, तो बनवारी ने डरण की कोई जरूरत नहीं से। इब्बे जा बाबू मैं, अर इब्बे घरां जाके समझा के आऊं हूँ, प्लाट हथियाण की तो बात दूर, एक ईंट भी नहीं पाड़ के ले जाण दूंगा उन्हें। शाबाश, ये हुई ना बात। इब देखूंगा, कड़े तू देही में तै लकड़ लकड़ भाजे था। ये तेरे कब्जे जो फुला रहे हैं ना, ये गोली कैप्सूल खा के फुला रखे हैं, और बनवारी ने औलाद ती निग्गर मार खवा रखे है, निग्गर है। छोरा, मन्ना खाया कर, तन्ने मैं और बिगाड़ दी, मन्ने स्वाद लागण लागे जा रहे। तो के इसमें डंगा मिला रखे माँ, बढ़िया चीज है, खाया कर। नुए रह गई ना माँ, तो डंगा तो चाचा मिलावेगा। की बात होगी? के बात होगी? तने भेजा था ना मैं, अगला के भाषण सुने, न्यू बोला प्लाट मेरा से, टायर भी टेक के दिखा दियो तम कौन सा टेकेगा। अर न्यू बोला कह दिए जाके उसने तेरी माँ ने, न्यू बोला मैं मेरा छोरा ब्याह करूंगा और मैं लगाऊंगा चेजा आड़े। प्लाट उसका क्यूकर भाई? मेरे या बात कोनी समझ में आ री, जब बाबा आपां ने दे गया था दो प्लाट, उस तो 600 गज का दे राख्या एक मकान बना के। तो ये नरसिंह ठीक कह था। नरसिंह? हाँ, ये तो जाड़ जला है फिर म्हारे ऊपर। मैं भी कहूँ हूँ, वो रामफल का ट्रैक्टर भी खड़ा करवाण लग गया उड़ै। मन्नै एक दिन कही भी थी, मखा देवर ये औरां के साधन मतना खड़े करवाया कर। भाई, न्यू तो काम कोनी चालै जब। माँ, काम चालण की बात या है, बहुत आडा बोल था। मैं तो है ना, माँ कसम, तेरी कसम, मैं तो चुपचाप आ गया उल्टा। मेरा जी तो न्यू करा, चाचा की जगह और कोई होंदा ना, तो मैं इब पसार देंदा उसने। बावली बात नहीं करया कर, तेरे तै बड्डा है। हाँ, तो माँ बड्डा है, तो उसने शर्म आणी चाहिए। 2 मिनट में न्यू कह दी, कोई मैं कर लूंगी ना बात, मैं मर गई के? यही तो दिक्कत है ना, म्हारा बाप कोनी। मैं तो चाहता है और मर जा, सब किमे इनका हो जा फिर। तैं बोले तो कोनी माँ, तैं बोल पड़े, फिर हमने क्या कहनी पड़ा गलती। अरे कुछ ना कहना, देख मैं बातां बातां माँ बताऊंगी, मैं बताऊंगी, मैं दिवाऊंगी उन्हां ने प्लाट। न्यू कह्या करें, राड़ तै बाड़ बढ़िया होवे, आराम तै जो काम बण जाए ना, तो बंदूक की जरूरत ना पड़या करती। अगला न्यू कहे, रोड का प्लाट सै, किस तरह दे दूं तमने? बाबू मर गया, बाबू तो काल न्यू कह जांदा, वो भी तम ले लो, फिर मार धक्के मार देते। के मन मारी है? इब ती तो सब के न्यू कह्या करता, भाभी, तेरे बालक और मेरे बालकां में फर्क सै के किमे? इब उसके दिमाग में के चाल गया? मन्ने कोनी बेरा माँ, या तो जाके चाची तै बात कर लिए, उरै कोई पंगा करण की जरूरत नहीं है। हाँ तो कर लूंगी, प्लाट न्यू छोड़ दूंगी के? राजी राजी मान गए तो बहुत अच्छी बात सै, ना तो फिर मेरे तले उतार देख तू, माड़ा ला रहा है। हाँ तो माँ चली जा, और उन्हें समझा आइए मैं, और तू गैल चल्या जाइए, जब मैं जाऊंगा तो लठ बाजेगा उड़ै, मन्ने बेरा है। क्यां ने बजाणा है लठ, मैं जाऊँ। चल माँ, आपां चल। ये रह गए तक। ये सब किमे खाण ने। तो डट जाए इब। विक्की, रो विक्की। ले, जाण की जरूरत कोनी। रोहित। अड़े आ गया। हाँ, बोले। ताई, यो के सर पे बिठा रख्या भाई? के बिठा रख्या भाई? मेरे बाबू तै बेरा के कह के आया है। और तेरे बाबू ने के करया है? मेरे बाबू ने के कर दिया? हैं? ये प्लाट कब्जा लिया? अरे थारे तै दिया था डांगर बांधण ने और गाड़ी खड़ी करण ने, इसका मतलब यो कोन्या अक यो थारा हो गया। के कह तेरा बाबू? अक प्लाट का के मांगां हम? हाय ताई, मेरा ताऊ का गुजरे पाछे मेरा बाबू ने संभाले भी तो सारे काम धंधे तो। के संभाल लिए तो कर्जा लेगा के? हैं, के संभाल लिए भाई? अपने घर का काम मैं करूँ और अपने घर का काम वो करे है। ये प्लाट तो सारयां का, थारा एकला का ताई? सारयां का क्यूकर है? जब तेरे दादा ने 600 गज का दे दिया था उस तई, इस पे क्या जाड़ जला है उसकी? थारे तै कोनी दे रख्या के? थारे तै तो दे रख्या होगा। वाए तो मैं कहूँ सूं, म्हारे तै यो दे गया था, थारे तै 600 गज का। एक बात बता मन्ने, कौन लागे तेरी? कौन लागे है? लागे तो ताई है। तो फिर ताई आली आँख कोनी है। तो बोलण किस तरह लाग रहा है, मेरे या कोनी समझ में आई। न्यू ए तो चाचा बोल के गया, मेरे ऊपर आके चढ़ के राशन पाणी लेके। संस्कार इसे दे रखे बाप ने। शर्म कोनी आ थोड़ी बहुत? संस्कार भी हमने दे दिए, पहले यो बोल के उल्टा मेरे बाबू तै। मैंने क्या उल्टा बोल दिया? क्या उल्टा बोल दिया मैंने? यो यार क्या है प्लाट म्हारा, किस तरह प्लाट थारा? तन्ने कही बेरा 2 मिनट में खाली करी इसने बोल्या। हाँ, तो करना पड़ेगा। क्यूकर करना पड़ेगा, हम बनावांगे उड़े छज्जा लगावांगे। तम आराम का है, तम बनाओगे। क्यां तै बनाओगा तू? तू न्यू बता दे कि इस हिसाब तै बनाऊंगा। थारा 600 गज का सै, हम कदे जावां उड़े, फांदे टेक क्या होता हमने? या बात कोनी कही चाचा तै कि बाबू किसी बावली बात करे है तू, उनका वो रहा, अपना यो रहा। तो उरे पांच लाख आ गया, शर्म कोनी है तन्ने थोड़ी बहुत? बावली बात भी हम करां हां। अरे बात हमरे लारे कोड बड़ा ढूंढ दे रखा था। अरे ना दे दिया अपना है मेहनत करके। बना बनाया तमने मिला था, समझ गया? के तोड़े चला जा, नहीं मैं भूल जाऊंगा, मेरा छोटा भाई बता दिया। और मैं भी भूल जाऊंगा, और बेरा ना मैं छो में किसे का नहीं हूँ, सारे रिश्ते नाते भूल जाऊंगा ले मैं। और जो मेरा बाबू कहे है, चुपचाप उस बात ने मान लेता मैं। बात सुन, मैं के मैं कहंदा कोनी, इसका मतलब यो कोनी तुझे विक्की, छोड़ इन्हें। सर पे मैं चढ़ूं। छोड़, कर रहा है इसने बारी ना। एक मिनट, ठीक है। आज ये। अरे तो आ रे, हाँ, चल। हाँ। दूंगा प्लाट। हाँ, हाँ, प्लाट तो हम ले लेंगे, चिंता ना करे तू, प्लाट तो ले लेंगे, तेरे देवते भी देंगे प्लाट। अरे हमका चाहिए खाण का ही ना दे तो खवाए जाओ बिठा के। तो कौन देगा? घर का ना देख लिया कहते हैं। हाँ। सर। अरे शर्म कोनी आवे। कुत्ता चपटा है गल के, जणू माड़े सा उधेड़ देंगे मेरे ससुरे ने। बाबा पादर का पाड़ दूंगी बिचाले तै। इस फोन में बड़ी रही है और रील बनाई जाएगी, न्यू ना देखिए इस घर में क्या चल रहा है। क्या हो गया इब? बताओगे जदे बेरा लागेगा ना मन्ने तो। तू क्यां ने बेरा पाड़े थी, तन्ने इस घर तै घर समझा ए कोनी ने। घर ना समझो ना तो घर बसाओ ना, समझ गए? 2 दिन पाछे भाज जाऊं अर। बहू बन के ना रह, बेटी बन के रह ले। वो करया करती ना ताई ताई, आज दिखा दिया उनने अपना असली रंग। रंग दिखा दिया? के बात होगी, बताओगे के ना? धक्के मारे मन्ने, जाए उड़ा कूड़ा करा। तो थमने किमे गलती करी होगी ना, तो ताई ने आज तै पहले ना कही कदे। गलती भी हमने कर दी। कुछ सही संगत बोले तेरे मैं भी आ। प्लाट हथियाण की कहण लाग रहे हैं। धक्के लागेंगे ना जिब तन्ने बेरा लागेगा, गलती मन्ने करी है के। देखो, प्लाट चाहे थारे धोरै रहवै, चाहे उन धोरै रहवै, है तो अपने घर में ए ना, किसे दूसरे धोरै तो ना गया ना। तन्ने लागा अपना घर, लेकिन मैं न्यू दिखाऊंगा कि मतलब अपना के हुआ, दुश्मन के हुआ, उन्हें मैं बताऊंगा। थम पागल हो रहे हो के? छोटी सी बात पे अपने दुश्मन। थारी ताई है वा, कह भी दी तो के बात होगी? अर भूलो ना, थम बालक हो उनके, बैठ के बात कर लेंगे। किस ते बैठ के बात करेगी? गाल में धक्के मारे गेट में तै, तू बैठ के बात करण की कह है। तो फिर के बात होगी, छो में मार भी दिए होंगे तो? थम भी किमे कह के आए होगे उनने। मन्ने के गलत कह दी? अपना प्लाट सै, अपना प्लाट नै अगले खोसण की सोचण लाग रहे, अर हम मैं चेजा लगाण तै भी गए, हैं? मैं प्लानिंग करण लाग रहे प्लाट खोसण की, इसमें मैं गलत सूं के? हाँ, थम ए गलत हो, थम या बात ना सोचते। असल में तो थारा ही कुणबा है वो भी, उन धोरै रहवै चाहे थारे धोरै रहवै, प्लाट तो अपने घर में है, किते बाहर तो नहीं गया। कुणबा है नहीं, कुणबा था। हमने कोई सा कुणबा की जरूरत कोनी, जो मेरे बाप का मुंह पर थूक के गया ना, अच्छा भी बोल्या है, तड़कै नै उसकी और भी हिम्मत बढ़ेगी किमे न किमे। किमे बात कोनी होंदी, ठीक सै, सबके घर में होवै लड़ाई, और बासण तो खुड़क्या करै। देख रै लुगाई का समझ में नहीं आण लाग रही, तेरे धक्के लागेंगे ना, जिब तन्ने पूछूंगा, ठीक है ना, जिब तन्ने समझ में आओगी, और तन्ने ठीक कह था, तेरा कोनी बात समझ में आओ इतना मेरी एक भी। देख, ये जोड़े हाथ, जो करो ना, सोच समझ के करियो, असल में थारा ही कुणबा है। अगले आराम तै बोलते ना, तो ये हाथ मन्ने भी जोड़ने आंदे, मैं भी नरमाई तै ले लेंदा। तो फिर ना, अगर दूसरा बंदा बोले ना, तो हमने तो नीचे पड़ना ही पड़ेगा। जदे लड़ाई बुझेगी, नू ना बुझे, आड़े थम लठ लेके खड़े हो जाओ, उड़े वो खड़े हो जाओगे। क्यों नीचे पड़ना पड़ेगा? किसे तै कम सां के हम? अपना अधिकार की बात कहवां हां। ना तो थम कम और ना वो कम, ठीक है? दोनों गंडासे ठा ल्यो और सर फोड़ ल्यो। इब तो गंडासे उठेंगे, जो उन आज व्यवहार करया है ना बाबू गेल्ले और मेरे गेल्ले, तीनों माँ बेटा दोनों पागलां की ढाल चिपट गे। इब गंडासे उठेंगे। के बात होगी? मैं तो घेर में जा रही थी, तो देवर जी जिक्रा कर रहे थे कि प्लाट उलाट पे रोला राला हो गया। के बात होती यार, वो हरीश आया था, पाट पाट पड़ा था, आराम का चाहिए इन्हें। प्लाट किनू का, म्हारा प्लाट सै, क्या कहता रहा भाई प्लाट? तो प्लाट तो म्हारा है, इसमें फिर वे क्यूकर बोलण लग रहे हैं? मन्ने के बेरा यार, के बात सै, चाचा चाचा मन्ने खाण ना, वो माँ का कटाडन लाग रहा था। समझा दिया हिंदी में, धक्के मार के काढ्या उल्टा, मैं अपने घर नै हो ले। जी नू किस तरह, आपका भाई है वे। अच्छा, और माँ किमे कोनी है? मैं नू ना कहती कि माँ किमे कोनी, लेकिन इन सब बातां का सॉल्यूशन बैठ के आराम से भी तो हो सके है। मतलब बैठ के बात करनी होनी चाहिए आदमी ने, आनी भी तो चाहिए। वे तो उल्टी बात करे हैं यार, खाण ना आवे सीधे आंदे। आप बड़े हो। अच्छा, और वो चाचा छोटा हो, 45 साल का हो रहा है। फिर तुम मेरे ते गुस्सा क्यों हो रहे हो? कम से कम मेरे ते तो आराम से बात कर ल्यो। तेरे पे कौन गुस्सा होता यार? गुस्सा तो आवेगा यार, उनकी हरकत इसी सै यार। और मैं न्यू सोचूं हूँ किमे ऊंच नीच ना करनी पड़ जा मन्ने, पर मानने नहीं गए तो ये। ना, किमे ना होवे। नू बताओ, चाय बना के ल्याऊं? पी राखी है चाय, प्या दियो ना चाय, तो दिमाग खराब कर राख्या है फालतू में। ठीक सै, तो मैं रसोई का थोड़ा काम बच रहा है, कर आऊं, और माँ तो रोटी भी ना दी है आज। हाँ, दे दे, वो माँ पहले ही आ रही खाण नै, मारेगी जाके टक्कर। ठीक सै। अभी बीपी हाई हो गया तो दिक्कत हो जाएगी हमने तो। आप ज्यादा चिंता ना करो, आराम कर लो। तो बात आऊँ, ज्यादा चिंता ना करो। अरे सारी जिंदगी बालक भूखे मरेंगे। उन्ने तो कही 2 मिनट में म्हारा प्लाट सै। ओ भाभी, गोलगप्पे की लाग रही है। जी कर रहा था, न्यू सोची मीठा पानी दिए भाई। तू गोलगप्पे खाए जियो, तेरा देवर इतने गोलगप्पे बनाए देगा थारे। क्यों? वो के, आज बेरा है ना, के कह था? के था? छोरा आया होगा उसका थारे घर में। छोरा के आया था? छोरे ने तो पैसे दिए थे, गला पकड़ लिया विक्की का। वो कह था, न्यू बोले, किधर टांगां ने कटवाऊंगा एक एक ने, ये प्लाट है, प्लाट में ईंटें धर दियो मेरे सुसरे। और मेरा तो ऊपर का सांस ऊपर, नीचे का नीचे, मखा देख, अरे भाई सै इसका यो, और उसने नू कहा भाई, मखा भाई चाला पाड़ दिया, मेरे ते भी खुआ दे यार। अरे मन्ने प्यार तै समझा दिया था छोरा। हाँ। मखा बाबू ने राख ले कंट्रोल में, ना अच्छी बात नहीं होगी। तो भाभी जी, ते तो मैं उस दिन कहूँ था, फिर इब तो जच गई होगी तेरे। एक बात है नरसिंह, तने कति सही बात बताई है। ये बाबू बेटा सै कसूते, जब तू ये बात नहीं बतावा है ना, तो इस बात का बेरा भी नहीं पटना था। तुम धोखा में रखा, जो तो मेरा माँ भाभी है, लाडली भाभी है, बता के करते जिक्र। भाई ढाल का मन मान हूँ, गैर ते संजय रंजिश बना जाओ, अगर मैं काटूंगा ही ना। हाथ कोना ला सकता, मेरे भतीज ना काट दूंगी। के सोचा है, मेरा खसम कोन्या? खसम ना छोड़ के जा रहा है। मेरे बड़का पै इतनी भी आँच ना आण दूं। वो तो न्यू कहा है कि प्लाट, मैं न्यू कहूं, कन तो देड़ का भीतर बांध दिए, मैं तेरे पायां ना कटूं। तू पायां कह है, न्यू बोला, यो तो प्लाट से मेरा सुसरा तो डाढ़ी का ही बाल पाड़ दे। तो हद हो जाए, न्यू बोले, इसे रिंगटी बिल्ली घणिया हांडे गाल में। अरे विक्की डांट दिया मन्ने, ना आज विक्की का बुक्कल फोड़गा वह, ठीक है। मन्ने न्यू ये कही थी, मैं तेरे छोरे नु बिलो बिलो मारेंगे, क्यों मारे ना, तने या बात कोना कही। अरे थारे घर के है न्यू कह, बिना बाप की औलाद है न्यू कह, वा क्यों गेला रंगे चला रहा है, हैं? अपने बालकां ना खवा लेना दो टूक, खवाता हो तो। सारी कही थी, मान्या कोने, बेशरम है। गंदा है। मन्ने तो कह दी विक्की ताई, मखा भाई चाहे आर और चाहे पार, बस। हमने इसे भाईचारे की कति जरूरत नहीं जो हमारी ये जड़ कट्टा है। छोड़िए मन्ने जड़ है, ना तो बेइज्जती हो जाएगी तेरी। पानी घाल दे भाई थोड़ा। पानी घालियो, मीठा घालियो भाई। मैं दे दूंगी पीसे। ना भाभी, मैं दे दूंगा भाई, समझ ले के। ना देवर, तन्ने तो कति राम की सूं इसा काम कर दिया। अक आदमी की थाह का है ना, खूब बेरा पट गया। आजा बैठ जा भाभी। भाई एक प्लेट दही बड़े की और ला दी उसकी। एक बात सुन बनवारी। हाँ। तू भी लोभी होंदा हो दिन ब दिन। लोभी? मन्ने के लोभ कर दिया भाई? लोभ दिखण लाग रहा खसम, ये कद के देख होली के वो पड़े थे गिलास, उनने चा घलवा रहा है, और के लोभ करे करे? अरे तो चीज बगाई जाया करे बरते पाछे, ये बिना बरते इन्ने बगा दियो। अरे बावली बूझ सूं, मेरे खोपड़े में खाज सै के? अच्छा, इन बातां ने छोड़ भाई, मैं तो काम आया था तेरे धोरै जरूरी। हाँ, बोल। मखा कदे भाई ने ना बेरा हो, बता दूं। बता। वो तेरी भाभी का प्लान का बेरा सै के ना? भाई, अंबर होले करण आली है रे। बेरा था मन्ने कि मैं उसे की बात लेकर आया। इब बता दे, के चाल रहा है उसके दिमाग में? अरे, मन्ने तो इतनी शर्म आई। दही बड़े की रेहड़ी पे बाजार में दही बड़े खान लाग रही है, उसकी उम्र सै बेहूदी रांड की या। अरे पत्ते चाट सै, देख्या नहीं तने? इब भी लिपस्टिक लाए हांडे जा है, सर के ऊपर घर आला कोन्या सै। माणस खाणी रांडां की तरियां होठां ने बनाए लाल हांडे जा, पटापट गालां में होठां ने पीट मैं उठे खड़्या हो गया, मखा भाभी, के करण लाग रही सै हो? न्यू बोली, एक बार खा पी लूं, खट्टा खट्टा मन हो रहा सै। मखा क्या तो हो गया? न्यू बोली, मेरी आंखां में वो जहर की ढाल रड़कण लाग रहा सै गंजा। न्यू बोली, मेरे किते भी का फंस गया ना, उसकी टांगां ने मूछूंगी, के वो मूछां ने पनाए हांडे सै, सारी मूछां का एक एक बाल ने खिंडा दूंगी उसका ने। और मूछ मूछां पे कोने डटी। मन्ने तो कही, मखा भाभी तेरा देवर सै, इतना जहर अच्छा ना होया करे। परिवार में मखा छोटी मोटी बात तो चल जाया करे। अरे हो रहा है देवर भाभी, कुछ नहीं लगती है वा मेरी। अर जै इतने पाथर चीकने हो जा तो कुत्ते चाट जाएंगे के? अरे बनवारी कह दिया करे सै। मन्ने तो न्यू कहन देने, मेरे सर पर तो गई। न्यू बोल्या, उसने कोन्या, जो उसके वो पिलूरे, पिलूर छोरा ने तो देख पिलूरे कैसे। अरे। न्यू बोल्या, जो वो पिलूरे निचला टिक गए तो ठीक सै, ना तो सिलावट बजी डाल मिर्चा ने रगड़्या करे ने। न्यू बोल्या, न्यू इन एक एक ने गेर गेर के ओसणवाऊंगी। अरे, तू जाणे है अच्छी तरियां नरसी, बनवारी कितनी कुत्ती चीज सै। बिना धणी की तरियां सै, या मन्ने लागे बेऔलादी भी होके मर रहेगी। अरे एक वो देख्या सै वो बडला, विक्की कह दिया करे जिसने भालू बरगे मुंह का, मेरा वो बहुत घणा रड़का है। ना भाई, इतना छो नहीं ठाया करे, मैं फिर भी बालक बाजेंगे। तू माणस सै, न्यू आडी बात नहीं सोच्या करे। हार सच्चे याद आगी, वो बहू भी गलत है। और तो वा क्यों ना बोलेगी? खा इनकार न्यू कहा करे, जिसा खा ले, न्यू सा हो जा। मन्ने वा भी पक्की है। न्यू बोली, माँ, जो मेरा भतीज मेरा फंस के ने, गोडियां तले गेर गेर के रगड़ूंगी उनने। अबे, न्यू रगड़ेगी। बात देख, आपने तो लखण सै, बहू ते भी इसा लखण सिखा दिया। भाई, लुगाई देखी रहे, फिर इस तले तले भाई, इसी बेशरम आपने तो देखी नहीं। एक बात बताऊं, गंजी कांकरा में कला करे ना, तो अपना ही खोपरा फड़वाया करे। इन्हें कर लेण दे, ये जितने उछले हैं ना, इनका सारा उछाला देख लूंगा मैं, समझ गया? अरे प्यार देख्या उनने बनवारी का ही बे, पर हार नहीं देख्या है। भाई, बात तो ठीक सै, फिर वो कहा करे ना, दुश्मन ने कमजोर नहीं समझा करे। और लुगाई, लुगाई तो इसी चीज हो, मीठा बनकर तले तो बैठा दे, समझ में भी ना हो तो बड़ा भाई, चेत में रहिए, न्यूए समझाना आया था। मन्ने तेरे ऊपर इतना भरोसा है, तू मेरे ती गलत बात बताओ कोने, सिर्फ तू है ना मेरे ती इनके भीतर की एक एक सुई के नाके मान मान पे तू जड़ खोद खोद कर मन्ने इनकी सारी बात दे जाया कर, मैं अपने आप संभल जाऊंगा। देख भाई, इनके बनवारी या चीज तो आंदी कोने कि भाई उसकी उसका आग लाए दूं, उसकी उसका आग लाए दूं। तू बड़ा प्यारा माणस है जी, तेरे ते कानां में तै काढ दी भाई, अपने माणस का दर्द तो आवे। देख। अर वा रांड लुगाई फिर भी। न्यू मैं जाणू सूं तने, शुरू तै आखिर तै तेरा मेरा तो साथ कदे तै बण्या आया है। और? देख ले देवर, फिर तू न्यू कहेगा अक भाभी लड़ै है, फिर मैं बोलती भूंडी लागूंगी। इब इसने के करया है राजीव ने? के कर दिया? यो जो प्लाट नहीं था अपना, हाँ। यो जो गाल पे है, रोड पे, हाँ, हाँ। यो प्लाट अपना है, तेरा बाबू हमने दे के गया था। हाँ, अपना है यो तो। हाँ, तो यो डांगर बांधण ती दे रख्या था, इस ताईं कब्जा कर गया। न्यू बोल्या, छोरे का ब्याह करूंगा, अर आड़ै कमरे बनाऊंगा। अच्छा। हाँ। तो एक बार फोन तो कर दे, हाँ। फोन करया तो के हो जाएगा? अगला का छोरा आया है, गल पकड़ा है विक्की का। अच्छा। तू देख ले भी इनके काम। तो न्यू किस तरह कब्जा कर लेगा, हम ए मर गए? ना, इस ती थोड़ा दे रख्या है। न्यू बता ना, बंटवारे तो सबके एक से हो रहे हैं। हाँ। फिर ये मेरा बात गेला के कह है, न्यू कह तेरा तो बोला, उसका छोटले का भी बांटा आवे है। अरे छोटले का है, तेरा प्लाट सै तो तेरा ही है। वो तो अपना ही है, देख लेंगे फिर ना। हाँ। किस तरह वो कर देगा। तब तू न्यू बता दे, इब के कहना हूँ तेरे, के ना कहना है। वो मेरा काम मैं आप कर दूंगा। हाँ, बस तो समझा दिए उसने। ठीक है। बालकां के गल का हाथ नहीं घालेगा, समझ गया ना? और कहानी हो जाएगी। मैं देख लूंगा उन्हें तो, दिक्कत ना ले तू भाभी, रोटी खा, पानी पी। ठीक सै, तू खा गया के रोटी? खा ली मन्ने तो। अच्छा, चलो, तू बोल पड़ेगा तो हमने जरूरत है कोन्या बोलने की। न्यू सोचे सै, इसका प्लाट और कब्जा लिया, बता क्यूकर दे देंगे इसका प्लाट? टिक्कड़ तो आड़ै खावै यो, और प्लाट उसने दे दिया। हराम का सै किमे, इसी सा तो पो के खवा देगी। बेकार है, इसने आटा में रखूंगी जब बात बनेगी। श्याणा, के बात? रोटी खाते हो के कोनी? तू रोटियां की बात करे है, मेरे घीटुए तले पानी भी नहीं उतरता है, समझ गई? दिमाग पाटा जाण लाग रहा है, नसां में ब्लास्ट होना हो रहा है कति। मेरी सुनो अब बात, एक बात बताओ, वे कोई आप तै अलग थोड़ी ना है, आप इस तरीके से करण लाग रहे हो। अलग है, इब हो गए अलग वे। मैं नहीं मान्या करता इन्हें, पर बेरा ना कद तै ये अपने मन में ये भसूड़ी पाले बैठे थे। अरे मन्ने तो आज बेरा पट्या है, वो तो शुक्र सै ए नरसी का, यो मेरा यार दोस्त है, इसने मेरे तै एक बात नहीं लकोई, उनकी सारी कही बगाई मेरे आगे। जब बेरा पट्या है ना, तो मन्ने तो बेरा भी नहीं पटता। गुस्सा शांत करो, सीख तो पत्थर नै ही पाड़ दिया करें। सीख साख ना सै, सच्चाई सै, सीख में सच्चाई में फर्क होया करे, समझ गई? अच्छा नू बताओ, ये आंगली है, इन तै कदे नू दूर होए हैं? मेरे ते फालतू उपदेश देवण की कति जरूरत नहीं है, बोल बाली बैठी रह, मेरी खाल जलन लाग रही सै। और चली जा, मन्ने एकला छोड़ दे, नहीं तो मेरा ना मेरे हाथां के हो जाएगा। अरे यो प्लाट, अब मैं न्यू कहूँ प्लाट का नौलखा तो जाइयो कोई सा। तो के गलत कहण लाग रहे सै? एक एक मकान दोनुआं धोरै और एक प्लाट सै, उसमें तो आधा आधा कर ल्यो। आधा प्लाट? एक इंच भी जगह कोन्या द्यूं। अर जे डर लागे है ना, अर तो चली जा अपने घरां, छोड़ दे मन्ने एकला, आप देख लूंगा। पर घणी मजिस्ट्रेट पाकण की जरूरत नहीं है, मन्ने के करना के नहीं, आच्छी तरियां जाणू हूं मैं, समझ गई? बात डर की कोन्या, बात सै इज्जत शर्म की। और जे ये प्लाट के चक्कर होवे ना, इतने इतने हिस्सा पे सिर फूट जाया करे। मैं तो थारा भला चाहूं सूं, और किमे ना चाहती मैं। तू सिर्फ इन इज्जत के टोकरे ने सिर के ऊपर लादे लादे हांडिए, जमीन जायदाद नहीं हथी आ जाएंगे। बहुत अच्छी तरियां जाणू सूं मैं, वा रांड कितनी निरभाग सै। दोनों बालक सिखा के मेरे सिर पर चढ़ा दिए ना। है बेशरम आदमी, किमे तो शर्म कर ले। तेरी बड्डी भाभी सै वा, माँ के समान, जिसने तू पाला पलोस्या सै। और रही बात बालकां की, एक बात बता, गरम खून सै, किमे कह भी दी हो तो बालक समझ के माफ कर दे? अरे रहण दे भागवान, माफ तो तू मन्ने कर दे, डरपोक किते की। हट, बनवारी की घराली है तू, देखे कितनी धमचक्का रही, बुलडोजर ही तू, पकड़ के पां तै पां, अर बीच में तै पाड़ दे, हैं? अर डरण लाग रही सै। ए, मैं है ना, माथे लाल कोनी करवाना चाहती, पर एक बात और बता दूं, तेरे ती समझाना और ऊंट ती आल्टो बिठाना बराबर सै। और या चाल ली मैं, मेरे गेली कोनी तेरा माथा मारना। हाँ तो जा, हम बाबू बेटा आप देख लेंगे। हाँ देख लिए, के देखेगा? बालकां ने मरवाने के सिवाय और कुछ कोनी होवेगा। किते हाथ ना लाओ म्हारे कोई भी, समझ गई? तेरे की तरियां डरपोक खानदान के कोना, बनवारी खानदान की औलाद सै ये, मेरे ऊपर गए सैं, तेरे ऊपर जाए ना, ऐसे किते कुएं में जाकर डूब मरे। जिस खानदान की तू बात कर रहा है ना, वो भी तेरा ही खानदान सै। मेरा खानदान कोना आज तै, जब खानदान मेरा होता, और तो आज वो एक प्लाट के लिए, एक जमीन के टुकड़े के लिए अपने चाचा के ऊपर उल्टे बोले है। और वा मन्ने के के ना कहन थी, वो तो शुक्र सै इस नरसी का, इसने मेरे ती एक एक बात बता दी ना, मन्ने बेरा क्यूकर पाटे है, कितनी हरजाल छिनाल सै वा लुगाई। ठीक सै स्याणा, तो जो जी म्ह आवै वो कर ले, मैं चल ली आड़ै तै। आ जा आड़ै तै। आड़ै तै। गर कितै की आई है उपदेश देवण खातर। खा जा है मेरा दुनिया भर का गोबर सा खाकर मेरे ऊपर टरड़ावै सै, मन्नै समझावण चाली सै। अम्बे, न्यू तो वो रहेगा। मैं यो आया 10 मिनट में। अरे इसे, ओ अमित, अरे कड़ै मर गए। तावळे आओ। के हो गया? के बात हुई बाबू? ओ के कह्या? तम मुंह में दही जमाए बैठे रही हो। वा आण लाग रही सै। वो विक्की आण लाग रहा है, मिस्त्री आण लेके चलाई लाण के चक्करां में वो। अच्छा, न्यू क्यूकर लगा देगा, उननै समझाई, समझ में कोनी आई। समझाई हो रही है, बोल बाले आगे आगे हो ल्यो। उनके आण तै पहले हम छज्जा लावांगे उड़ै। तो बाबू देख लिया। क्यों करे है? लड़ाई में कुछ ना धरा, आराम तै बात कर लेंगे। रहण दे, तू तो एक काम करे। ए बहू, बेटी इसनै अपणी एक सूट सलवार दे दे अर पहर कर उन्नै सो जा आराम तै। जा बन जा। किसी बात कर रहे हो आप? किसी बात के करण लाग रहा सूं? ये मेरी औलाद सै। हैं? क्यों भड़काण लाग रहा तू बालकां नै? बेटा, किते कोनी जाणा तन्नै? किते कोन्या जाणा, क्यों ना जाएंगे? अरे बाबू, लड़ाई में प्रसाद ना बंटै, एक ना एक कोई सा मर जाएगा, फिर क्या करेगा? अरे तू तो डरपोक म्हारे पाछे खड़ा रहिए, हम दोनों बाबू बेटा ले लेंगे आगा उनका दोनों का। अरे बाबू रुक जा, मैं कहण लाग रहा हूँ, कुछ ना धरो अभी। अरे रहण दे, तेरी भाभी भी थी, बैठ के बतला लिया, देख लिया बराबर थी। अर चल बाबू, क्यों टाइम खराब करण लाग रहा है? चल। अर तू भी न पकड़ ना लिए, माँ के छुटवा, आ जा बाबू। चल। माँ, रोक ले, चाल। अरे और घलवा ले, इन्ना खाण लाग रहा। हाँ, इनका मंडे रहियो, पाछे नाश हो लेगा ना जी, चालियो। क्या का? क्या हो गया? वह बनवारी है, तेरे चाचा रे, न्यू कह कोठड़े फोड़ांगे, आण लाग रे, बता है वह। मन्नै बेरा था माँ किमे न किमे रचांगे इतिहास ये, आगे नो लेके आ जा तू। 70 बार बता ली भाभी, तेरे चले सर ते नहीं। अरे कौन जाने? हाथ छोड़ दे छोरे का, कर रहे बारे। अरे क्यों कति नाश करण पर तुल रहे हो? ये बात है। क्या हो रहा है? ए, दूर हो, ए, दूर हो ले। लड़ो मत ना। ए, लड़ो क्यों ना? लड़ा क्या कर रहा? बात सुन ले नरसिंह, तू बीच में ना आ रहे, आज नाश हो जाओ, बता दी है। लड़ो, लड़ो मत ना। ना, मेरी बात सुने। क्या रे? क्या पाड़ेगा तू कोठड़े नै? क्या अक्कल भाग रहा है? समझ गया। हाँ। अरे, विक्की, बात सुन ले। चाचा। तू पहलवान है, घणा मत ना, तू करे। अरे, कहना क्यों? अरे बनवारी, तू तो बड्डा है यार। हाँ। तू तो डट। ए, बड्डा हो या तो बड्डी कोना। ना, तो तू बोल। अरे, तो मैं जान तै मार दूंगा, मैं समझ जाऊंगा। ना, तू। मैं बोल रहा हूँ, मैं चाचा हूँ। हाँ, अरे, ठंडे कर दियो इन्हें। अरे, ये बात हम भी बोलेंगे, हम थारे साथ में। ले, ले, सारे इन्हें ठंडे बना दो, दो बार मंटे का शांत है। तू, हैं? ठंडे बना दो। अरे, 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 साफ कर लेते। हाँ, लड़ाई नहीं करते। क्या साफ करेगा हमारे के लिए? हैं? ए, बेशरम, तेरै शर्म आवै सै? बाप मर रहा सै, मैं कोनी मरी सूं, काट दूंगी, देख ले। तो मैं तन्नै कहता अपनी बात कम मान्या करता, हमेशा बाप की अरे, मानती सै। अरे, एक मिनट, बात मान्या करता तू। कम नहीं मान्या करता, और तन्नै 2 मिनट में कह दी कि टांग काट दूंगा भाभी की बड़ी की तो। हाँ। मन्नै को, अरे, क्यों चाचा, अरे, क्या, मन्नै तो कुछ भी ना कही, तेरी माँ नै कही थी, अक बनवारी लाल के मूछ के एक एक बाल नै ढांढिया के एक एक बाल नै पाड़ दूंगा मैं, गंजा वो टकला सिर फोड़ दूंगी। मैं कोनी, काट भी जाएंगे। बता रे, कही थी कि नहीं कही थी, बता। मुंह पे बोल। अरे तुमने कही थी, न्यू बोला जा। हम क्यों कहांगे ये बात? हाँ, तो कही थी तुमने, बता ने। बता, बता, हमने कही अरे, थी। सुन लो, मन्नै न्यू कही थी। हाँ। अक भाई तुम उसके देवर के पां धो धो पीओ, तू उल्टी सुन गया। तो मतलब कहीं ना बोल, ये रिश्ते म्हारे तुड़वावे। ना। बोली, न्यू कह थी ना, अक बनवारी लाल के सिर नै फुड़वा दूंगी, टाट तोड़वा दूंगी, दोनों बात। अरे वो कहने लग रहा, हम क्यों अरे, तू कहूंगा कोई बात ना। अरे तू क्या बोल्या? हाँ। अक उसके छोरे नै उसनै चुग देंगे और उस कोठड़े की ईंट खिंडा देंगे। मन्नै कही, मन्नै कही। बनवारी तै पूछ। अरे, पूछ बनवारी तै, पूछ बनवारी तै। अरे, अच्छा, कोनी कही तन्नै, रिश्ता भी तुड़वाण की कही। पूछ, कही। मन्नै कही, बता। तू क्या बोल्या? अक उनके इतनी जमीन है, वो खा के मर जाएंगे, मैं तो सारी नै हड़पूंगा। कही कि ना कही या बात? अरे, रहण दे भाभी, मत ना झूठ बोला, देख रहा तेरी माँ झूठ बोला। अरे, सामने खड़ा सब। अरे, अरे, बता के कही थी, के कही? अरे, कही थी। मन्नै कही थी। अरे, मन्नै कही थी। मन्नै कही थी। मन्नै कही थी। हाँ। क्यों कही थी? दाव कही। और सुन लो, मन्नै क्यों कही? जी सुनो ऐसे तो। क्यों भाई बनवारी? अरे, क्या दुश्मनी थी तेरी, बता तो दे। आज खुद कै लागी तो हीक में और दूसरे कै लागे तो भीत में। आज आया स्वाद आपस में भिड़े थी। स्वाद? अरे क्यों भाभी? ले तेरे तै कहूं के, तन्नै तो बेरा है कोनी। सारा सड़ी याद आई होगी तेरे किमे। तू कहणा के चाहवै सै? कहणा के चाहवै तू? खुल के बता। म्हारे कुणबे के बीच में बांटत करण की, तन्नै बात बता मन्नै। अरे उस दिन किधर आया था तू? जिस दिन तेरे बाप ने मेरे चाचा और मेरे बाप के बीच में लट्ठ बजवाया था, दोनों मरवा दिए। हाँ? उस दिन कित था? तू इतना समझदार आदमी था, तेरे तै मन्ने या उम्मीद नहीं थी। अरे इन बालकां का के कसूर था इसमें, इस मेरी भाभी का, ये बेवा लुगाई का के कसूर था? के कसूर मेरा था? अरे बडले जो गलती करगे, वा गलती तू करण लाग रह्या सै, तड़के म्हारी औलाद करेगी। वो मेरे बाप का के कसूर था, मेरे चाचा का के कसूर था, जो भिड़वा दिए? तो फिर वो बात होली खाली म्हारा नुकसान कोन्या होया था के? जीजी, हाँ, मेरी बात सुनो, गलती इसकी कोन्या, गलती इनकी है जो इन्होंने बात मानी और थमने नहीं मानी यार। आए जीजी, एक बार भी विश्वास ना करे थमने। क्यों? यो कह इस तरीके तै करता। अरे इनके बरगे तो होवें सैं जो घर का नाश करवावे हैं। हाँ, हमारे बरगे घर का नाश करवावे। हाँ। अपनी करतूत कोनी देखा हमने? मेरी करतूत तू देख ले नै। असल में तेरा कुणबा तो सै कोन्या बे, आ गया। अरे बजे ना तेरा लुगाई, ना तेरा घर बार। अरे मुझे ठीक कहा करते, करते गल्ले करिए, सब पाप तै के डरिए। तो एकला सै, तेरा तो कोई सै ना इस धरती के ऊपर, तू मर गया तड़के दूसरा दिन, तन्ने कौन रोवै था? अरे म्हारे घर का क्यों कुणबा हानि करवा? मैं चाहता भी कोन्या सुसरा कोई रोवे मन्ने। मेरा बाप के मरा कोन्या था, मेरा बाप भी तो मरा था उस रंजिश में। अरे तेरा बाप उस रंजिश में। चाचा, तने कर ली तेरे मन की? कर ली भाई, मेरे मन की रह गई अधूरी, मेरा बाप मर गया सर, मेरा चाचा मर गया सर, पूरी करूंगा। हाँ, तो कर ले ना। कर ले, लगा, लगा, लगा ना एक बार आती पे। इब लगवाओ ना। तो फिर ला दूंगा। इब के लाओ ना, इब तो बात सुन ले, बात सुन ले। हाँ। अरे तेरी एक बात सुन के, हाँ ठीक सै, कोई बात नहीं, रंजिश थी, नुकसान हो गया, माणस मरे थे। जा तू चुप सूं, और नहीं तो एक बार कह दूं ना, तेरी मैं कहूँ, दाने चुग जाएं तेरे चारों के चारों। सफाई ना दे। सुन लो ना, देखणा लो। ये वीडियो सीधा देख ली होगी। सींग साला भाटा नै पाड़ दे सै। ये तो फिर भी इंसान सै। कदे ऐसा काम मत करियो, किसी का घर पाट गया। घर बनाना और परिवार ने एक जगह जोड़ना बहुत मुश्किल होता है। अरे म्हारे बरगे बेकार नहीं, जो इसकी बातां में आगे, हैं? अपना घर का दिमाग लगाया करो और दूसरे की बातां में ना आया करो। जो करके यो आया। और कह दिया करे भाई, कोई बात ना, उसने न्यू कह दी थी, उसने न्यू कह दी थी। अपना कोई भी संबंध विच्छेद करने से पहले उस बात की तह ते जरूर जाइयो, उस माणस ते जरूर पूछियो। आजकल भाई, आजकल लोग साची कहा करते वा, कहा करते ना, अपना मारे छाया में छाया में गेरै। अपना हो सै ना, वो अगर अड़बाज भी हो जाए घर का गल्या, तो छाया में लिया गिरेगा, दूसरा कोई अपना कोन्या होंदा रे। तो इसी साथ कहानी को लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। और हाँ, चैनल सब्सक्राइब जरूर कर दियो भाई। एक बटन है काला सा, उसने दबा दियो। उसने दाब दियो भाई। इसके, इसके, इसके।